मदेशी वास्तवी रुग्णाला येथील डॉक्टर रियाज मुजावर यांनी एन्जिओप्लास्टी करून रुग्णाचे वाचवले प्राण जगभरातून डॉक्टरांचे कौतुक मग बुजावर आर एम हार्ट इंटरनेशनल कार्ड प्रॅक्टिस करतो अब्दुल अजीज माझगनकर वय वर्ष सेव्हन्टी फोर इयर्स हे अबुधाबीमध्ये राहतात व त्यांना तिथं काम करताना धाप लागणे वगैरे हा त्रास होत होता त्यामुळे ते मिरझल आपल्या ओपीडीमध्ये आले त्यानंतर त्यांची इको आणि टी एम टी केली असता त्यांची टी एम टी पॉझिटिव्ह होती व त्यांना अँजिओग्राफी करण्यात आली अँजिओग्राफी केल्यानंतर त्यांच्या दोन नाड्यामध्ये क्रिटिकल ब्लॉक होते आणि ते ती कॅल्शियम युक्त होते परंतु वेळी कॅल्शियम युक्त ब्लॉकसाठी ओपन हार्ट गरजेचे असते पण आय व्ही एल इंफ्रास्क ह्या नवीन टेक्निक आहे रक्तातले कॅल्शियम फोडता येते आणि त्या ठिकाणी अँडिओप्ला पर्याय देता येतो त्यांनी ती गोष्ट मान्य केल्यानंतर एक तासामध्ये ही प्रोसेस कर कर पूर्ण करण्यात आली ही प्रोसेजर सनवाळी केली आणि आज सोमवार आहे आणि आज पेशंट डिस्चार्ज आहे व्यवस्थित चालत आहे या प्रकारच्या आधुनिक शस्त्रक्रिया आता मिरजेमध्ये इझिली उपलब्ध झालेल्या आहेत त्यामुळे परदेशातले पेशंटसं आजकाल मिरजेसारख्या ठिकाणी मिरजेचं पूर्वीचं जे गौर गौरव होतं ते परत येत आहे खेर रत्नागिरी येथील असलेले अब्दुल अजीज इस्माईल मागजमकर वैवर्षी चौऱ्याहत्तर हे मागील पंचवीस वर्षापासून अबुधाबी येथे वास्तव्यास आहेत त्यांना दम लागल्यासारखी प्राथमिक लक्षणे दिसल्यानंतर त्यांनी तपासण्या करून घेतल्या यावर उपचारांसाठी ते मिरज येथील डॉक्टर रियाज मुजावर यांच्या आयर्न केअर येथे आले येथे टी एम टी टेस्ट केल्यानंतर त्यांना हृदयासंबंधी समस्या असल्याचे निदान झाले त्यानंतर अँजिओग्राफीद्वारे तपासणी केली असता त्यांना हृदयाच्या दोन धम्यांमध्ये कॅल्शियमचे सुमारे नव्याण्णव टक्के नुग ब्लॉक झाल्याचे निदर्शनास आले अशा स्थितीमध्ये बायपास सर्जरी करण्याचा सल्ला दिला जातो मात्र रुग्णाचे वय आणि शारीरिक स्थिती पाहता अँजिओप्लास्टी उपचार करणे गरजेचे असल्याचे डॉक्टर मुजावर यांच्या लक्षात आले मेरा नाम अब्दुल अजीज इस्माईल माझनकर मे असल मे खेड का हो खेड रत्नागिरी का हो और मैं 25 साल से यू में रहता हूँ अबूधाबी में और वहाँ पे अल्हम्दुलिल्लाह इतने साल बहुत कुछ मुझे प्रॉब्लम ऐसे नहीं हुआ किसी चीज़ का अल्हम्दुलिल्लाह लेकिन अभी एक दो साल से मुझे तकलीफ़ थी मैंने छोटी मोटी यानी ट्रीटमेंट किया लेकिन इतना कोई ख़ास मुझे अच्छा नहीं लगा वहाँ से तो मैं असल में हर साल जब भी मैं ट्रीटमेंट के लिए कोई आता हूँ इंडिया में तो मरज मीरज में ही आता हूँ मैं कहने कहीं नहीं आता हूँ मैं मीरज में आता हूँ तो ये चीज़ जो अभी थी मेरे को सांस खुलता था चलने में तो मैंने काफ़ी रियाज सर का रियाज मुजावर सर का में काफ़ी नाम सुना था कि ये जो है तो इसके लिए बहुत लोगों के इलाज करे है हमारे इलाके के रत्ना खेल रत्नागिरी के लोग बहुत आते हैं इनके पास और अच्छा खासा उनको ट्रीटमेंट दे के लोग अच्छे होते हैं या आय व्ही आर पद्धतीमध्ये त्यांनी रुग्णांच्या धमन्यातील कॅल्शियमचे ब्लॉक हटविले आणि अँजोप्लास्टीद्वारे पुढील उपचार केले उपचारानंतर रुग्ण पूर्णतः सामान्य स्थितीमध्ये असून त्यांचा हृदयविकाराचा धोका आता टळला आहे या उपचाराबद्दल रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी समाधान व्यक्त केले मैंने सुना था हमारे फैमिली में से भी दो चार लोग आए अल्हम्दुलिल्लाह उन्होंने भी कहा अगर आप जाते हैं इस सिलसिले में अगर आपको सांस फूलती है या चलने में कोई तकलीफ होती है तो आप उनके पास जाओ और उनसे कॉन्टैक्ट करो तो मैं सीधा इधर आके जो है उनके पास चला गया अल्हम्दुलिल्लाह उन्होंने जो है ये फर्स्ट एड जो भी ट्रीटमेंट थी वो अपने हिसाब से करी जैसे ट्रेडमिल है और इधर ईको है वगैरह वगैरह जो भी अपने हिसाब से वो करे तो उनको थोड़ा सा ये लगा कि आप बेहतर है हमें बोले कि आप एंजियोग्राफी करके देखते हैं ताकि मुझे कुछ डाउट आता है आप एंजियोग्राफी का कर, करके आपको पता चलेगा हमें भी पता चलेगा क्या करना चाहिए आगे कुछ करना है नहीं है आ, तो पहले हमने एंजियोग्राफी का प्रोसेस किया आ, उसके बाद जो है उन्होंने कहा कि एंजियोग्राफी करने के बाद कह रहे थे कि भाई देखें आपके जो है आ, वेंस और थोड़े दो ब्लॉक है और वो एट्टी परसेंट है तो बेहतर है हम लोग जो है आगे का प्रोसेस करना ज़रूरी है आपको आगे चलकर तकलीफ़ ना हो इसलिए ये करेंगे तो बेहतर होगा इसलिए उन्हें आई करके एक प्रोसेस था उनका वो हिसाब से आई के थ्रू उन्होंने प्रोसेस करके अलहमद ला मुझे अल्लाह का शुक्र है अभी मैं आ, यानी दो दिन के अंदर थोड़ा चलने भी लगा और कोई तकलीफ भी नहीं हुई तो मैं तो ये कहूँगा कि माशाल्लाह रियाज मुजावर साहब डॉक्टर रियाज मुजावर साहब उनको तो पहले मैं अल्लाह खैर कहूँगा कि अल्लाह आपको सलामती दे और ऐसे लोगों की खदमत करते रहे या बरूबर से बातमीपत्र संपले पुनः भेटूँ बत्र तो नमस्कार